दिखथे। वो पारा चार भाई। वो खोपचा पारा वाला हे। हाँ, खोपचा पारा वाला हरे गाड़ी दिखथे ना। वो देखबो का कोनो दिन? देखे लगी चेर भाई। नहीं, अइसन में नहीं बनाना। नहीं बनाए। अब हमार मन के कोई गलती नहीं है। गलती है नहीं है। हाँ। अब अइसन में नहीं बनाए। नहीं बनाए। एक आध घर देखे लगी हो लगती है। हाँ, हाँ। बिल्कुल भाई, बिल्कुल देखे लगी। समझा लगी यार। हाँ, बिल्कुल समझा। ए यार भांचे, हम लोग कब से शूटिंग करने को सोच रहे, कोई आदमी नहीं मिल रहा है। हाँ मामा। एक काम करते हैं, उनके पास जाए क्या? चलो। चलो फिर। चलो। हाँ सर, मैं किंग ऑफ गनिया से बोल रहा हूँ, ऋषभ साहू। मैं आप लोगों का इंटरव्यू लेना चाहता हूँ। पहले यार हमन ला गुटखा खवा दे। गुटखा खवा दे। ए भाई, हमरे बर गुटखा खाए बर पैसा ले भाई, हमें तुम्हारे कहाँ गुटखा। चल ठीक है, तब तक हम 10 मिनट समय चाहिए बस। हाँ चल। हाँ तो सर, पहले हमारे वहाँ ऑफिस है, चलिए वहीं बैठ के इंटरव्यू लेते हैं। वो खोपचा में। हाँ, हाँ, वही खोपचा में सर। चलो ठीक है। चलो, चलो। चलो। हाँ सर, भारत और पाकिस्तान के बीच आखिरी युद्ध कब हुआ था? चल। जाना भाई, माँ कसम। मैं जानबे नहीं करन भैया, 2 महीना रायपुर में रहे मैं का। ए यार, तैं बॉर्डर के बात ला तैं हमर छत्तीसगढ़ में पूछथस, त छत्तीसगढ़ के बात ला पूछना रहता, हमन बॉर्डर के बात ला का जानबो? सर, गांधी जी को गोली किसने मारी, आपको पता है? किसने मारी? तोला पता है? नहीं, मोर माँ कसम, मैं पैदा नहीं हो रहे भाई। अउ तोला रे? मैं 3-4 साल ले दूसर देश में रहे भाई। कौन देश में रे? वो बहुत दूर है, पता नहीं है मुझे। का कथे, रायपुर है का रे? वो इसमें लगत महूल भैया। रायपुर तो छत्तीसगढ़ में आथे रे भैया। तो मैं तो नहीं जाना भैया। तब गांधी जी को किसने गोली मारी होगी रे? ये मारे वही सारा कुत्ता। हाँ, यही मारे। यही मारे। नहीं मारे यही भैया, मारे नहीं मारे यार। तब कैसे बोले तैं रे? वो प्रश्न मोर लिखा रहे, तेरे पूछ पर भैया, मैं नहीं मारे भैया। अरे, नहीं, नहीं, ठीक है, एखर बबे मारे। अरे, मैं नहीं मारे भैया, ने मोर बबा मारे भैया, मैं नहीं मारे। नहीं मारे है। अरे, मैं नहीं मारे। बाबा मारे। वो गलती से लिखा गे रे भैया, ने ये सवाल में मैं नहीं मारे भैया, नहीं मारे। वो संग फिजूल के सवाल मत। हाँ। सर, आप लोग दारू पीते हैं सर? दारू पीहू रे? हाँ, पीबो, अभी टाइम नहीं हो। चल बना। ए भैया, तुम्हारा दारू पिए नहीं कहता यार, मैं पूछा था दारू पीथा तुमन? बंद होने के मामले में आप लोगों का क्या राय है? क्या राय है यार? पहली कोचिया मन के दया से हमला आठों काल 12 महीना दारू पिए मिले। कैसे रे? हाँ भैया। हाँ भैया, अब तो साले मिलबो नहीं करे दारू उरू पिए ला। हाँ, पहले और अब? अब तो भैया सारा मन 1 घंटा लाइन लगे रहिबे, चार पौवा ज्यादा पौवा नहीं देवे भाई, माँ कसम। का करबे, दुख हे बहुत। हाँ। रोज लाइन में धक्का पेली में घुसरे रहिथन, घुसरे रहिथन। तभो सारा मन चार तभो नहीं देवे सारा मन ह भाई। का करबे भैया, बहुत मजबूरी हे। हाँ, तो वो तो अभी का प्रॉब्लम है ना, और पहले? रेडी। पहली जमाना रवाना हो गए रे बाबू। पहली हमार नाम के पर्ची चले रे, पूरा एरिया में दबदबा रहिस हे, कैसे रही? हाँ भैया। सर, जाते जाते मत पूछ यार, मत पूछ। नहीं सर, बस एक ही सवाल पूछूंगा। मार खाए टाइम हो गया यार, मत पूछ। सर, एक ही सवाल पूछूंगा सर। अरे भाई, हम ह चूरथे त खाथन यार, माँ कसम। ए, सर, बस एक ही सवाल पूछूंगा सर। पकड़ साले रे। मारे, मारे, मारे।